जोहार। जोहार, ओलगदन होरमारिन, मेंदरा लक्की रई एंग्है कत्था। हेलो। जोहार, ओलगदन, अंड़सकादर ने ने अंड़सकादर तेंगा। लेगे अन्ती, इन्ना ता जे टीप रई, आद रई अचरन ची अयंग। ई टीपन इन्ना निम्हा मुन्दभारे उइया लक्कादन। कमेंट नना, ने ने अंड़सकादर। ठीक रई। ई जे यानी टीप रई, इदिन बीए नू हूँ बचना रई, अरा एमए नू हूँ बचना रई। अरा बीए नू इदिन ऑनर्स पेपर नू मला, जे एक्स्ट्रा, यानी एडिशनल पेपर रई, अइय्या नू बचना जे पुथी रई, अइय्या नू ई टीपन बचना रई, अरा अइय्या नू ई टीप गही नामे जे रई, अचरन ची अयंग मला, ई टीप गही नामे रई ची अयंग अचरन। चाचका कथडंडी बीए जोक्खा पुथी नू आद चिपतारकी रई। ई पुथी जे रई, ई पुथी हनी जे अक्कुन जे टीप जे होचकादत, ई टीप होचका रई मुन्ता पूंप झुम्पा ती। एरा ओंगदत, दौले कुजरस गही जे पोथी रई, मुन्ता पूंप झुम्पा, अइय्या ती ईद होचका रई। अरा ई जे टीप रई, मुन्ता पूंप झुम्पा, इदी गही प्रकाशन मंजकी रई 1950 ईस्वी नू। अरा इदी गही जे रीप्रिंट रई, माने इदी गही जे हने रई पुना ती इदी चिपतारकी रई, ई 2002 नू बेड़ा नू ई चिपतारकी रई। मुन्द बेड़ा नू जे इदिन चिपताचका रहचर, आ बेड़ा नू ई पुथी जे रहचा मुन्ता पूंप झुम्पा, अइय्या नू टीप गही शीर्षक, ई चुंदी जे रहचा, आद मला चिचकी रहचा। पहें जे 2002 नू बरचा पुना पुथी बरचा, अइय्या नू हुरमी गही टीप गही शीर्षक चितारकी रई। तो लेगे अन्ती, इन्ना जे रई नाम दौले कुजरस गही जे टीप रई अचरन ची अयंग अदिन बचोत। दौले कुजरस गही एन्ने लेखा नामे हूँ रई अन्नेम। ई नामे मुद्रा अमके, इदिन याद उइके। आस गही नामे एन्दरा रई अन्नेम। एन्दरा नामे रई अन्नेम। तो अरा जे दौले कुजरस रअदस, आस गही तम्बस गही नामे मुंजरका हनकू कुजूर। अरा अयंग प्रभुदासी हन्ना। दौले कुजरस गही बचना टूड़ना जे रई आद बीए गूटी मंजकी रई। ईस बीए जे मंजका रअदस आस हनी पटना नू बीएन कॉलेज नू आस असन बचचस। अरा ईस जे पुथी रई मुन्ता पूंप झुम्पा इदी गही प्रकाशन 1950 ईस्वी नू मंजकी रई। दौले कुजरस गही कुन्दरना जे रई 22 अप्रैल 1921 गे मंजकी रई। अरा मुंजरना जे रई, जियान जे रई, आद 1 दिसंबर 1953 ईस्वी नू मंजकी रई। बग्गे मल कछनखरोत दौले कुजरस गही। तो दौले कुजरस गही जे टीप रई, अचरन ची अयंग, ई कत्था नू नाम कालोत। इय्या नू जे रई, ई टीप नू जे रई, जे टूड़ुस रअदस, आस ओन्टा ख़द्दस गही कत्था नन्दस, पहें आ ख़द्दस जे रअदस, कोहाँ पड़दका ख़द्दस हूँ मना ओंगदस, पहें आलर जे रअनर इन्दी कोहाँ मना काला, अयंग जे रई, आस गही ली, जे आस गही जे रई, अयंग जे रई, आद कोहाँ मल मनी। कोहाँ मन्द की ख़द्दस जे रअदस, कोहाँ मल मनदस अयंग गे। इन्दी यानी कोहाँ पड़दोर कालोर, जो हूँ मनोर कालोर, पहें अयंग गुसन कालोर होले सन्नी दिम मनर कानर। अरा अदिगी चोन्हा दिम बेद्दनर होरमर। एकासे रई, एन्दरा एंकी हूँ मुसीबत मंजा केरा, एन्दरा एंकी इल्चका मंजा केरा, होले आलर अयंग गुसन कानर, अरा अयंग गही कोच्छा नू दिम बेडरा बेद्दनर। कोच्छा नू काला बेद्दनर, पहें मंजा केरा अचरा नू जे अइय्या नू नोखरा बेद्दनर। अयंग जे रई अचरा ती कुल्ली ची, होले जेत्ता भी हनी मुसीबत रई या जे भी हनी मलदौ नलख मंजकी रई या मलदौ घोख जे बरचकी रई आद हुरमी मुंजरी काली। अरा चिंता अरा फिक्र जे रई ईद मुंजरी काली। ते एन्ने लेखा कत्था ने दिम टूड़ुस तंग्है बक नू टूड़कादस अरा तेंगका रअदस। तो बरा नाम इन्ना जे दौले कुजरस गही टीप जे रई अदिन नाम एरोत। दौले कुजरस तंग्है टीप नू एन्दरा एन्दरा कत्था बाचका रअदस। हुरमित मुन्द नू दौले कुजरस जे बाचकादस तंग्है टीप नू बाचकादस, सन्नी ले मने एंग्है अयंगो, ठीक रई? बाचकादस, सन्नी ले मने एंग्है अयंगो, अताह मेरखा नू उड़ियारा लगी, उड़ियारा लगी, खतरा हूँ मल खतरी, मुदा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ली। बाना गे पत मंजा केरा जे टूड़ुस जे तलदस, आस एन्ने लेखा घोखा लक्कादस कि आस गही जे जिया जे रई, आस गही जे घोख रई, आद एकसन हूँ इजा मला लक्की रई। एन्ने लेखा मनी, जमा जेत्ता भी आलर मन्नर, जेत्ता भी रअनर, घोख जे रई, यानी आद बड़ारते काली। अक्कुन इदिंग एरा लक्कादत जोखा बगारो। उरखा काला, ओन्टा पेल्लो एरना रई, रिझले। लिपस्टिक लगाबाचकी रई, दौले किचरी अत्तकी रई, बिलचा लक्की रई। अदिन एरती दी जिया नू दिम घोख बरआ हेलरी। अरा पेल्लर दिम कुक्कोरिन हूँ एरनर, होले आर गे जिया नू हूँ घोख बरई काली। एन्ने लेखा मनी। एन्ने लेखा मनी। अन्ने लेखा घोख बरई काली होले घोखा हेलरनर कि ई जे पेल्लो जे रई, एंग्है मुन्दभारे रई, इदिन एन एंग्है संगी कमआ बेद्ददन, एन अदी संगे जोड़ी लगवा बेद्ददन। एन्ने लेखा घोख बरआ हेलरी। अरा एन्दरांग की हूँ एरना ती अचका एल्चनर कानर होले हूँ आलर गे एन्ने लेखा मनी। तो अन्ने लेखा दिम टूड़ुस बआ लक्कादस तंग्योन कि अयो सन्नी ले मने एंग्है अयंगो। आस बआ लक्कादस कि एंग्है जे मन जे रई, जे जिया घोख जे रई आस गही, आद सन्नी कोना रई। ढेर बग्गे कोहाँ कोहाँ कत्था घोखा पोल्ला लक्की रई। आद ई घोखा पोल्ला लक्की रई कि राजी पहटा नू एन्दरा मना लक्की रई, अरा एन्दरा नन्ना रई, एका राजिया ता आलर अंड़सा लक्कानर, मला अंड़सा लक्कानर, तुड़खारिन खेदना रई, मला खेदना रई, कि पहें आर संगे रअना रई। एन्ने लेखा घोखन टूड़ुस घोखा लक्कादस। तो नीम एकासे लग्गा लग्गी? अन्ने दिम आस गे लग्गी कि आस जे टूड़ुस अदस बग्गे बग्गे कोहाँ कत्थन घोखा पोल्ला लक्कादस। आस बअदस सन्नी कोना एंग्है जिया रई। सन्नी कोना जिया रई ता सन्नी कोना एन्दरा नू, सन्नी कोना दिम कत्था मेनो एरो अरा अन्ने लेखा दिम घोखो। पहें आस बआ लक्कादस, अथाह मेरखा नू उड़ियारा लगी। एरा जे नाम एरदत अतखा जे मनी, सन्नी अतखा मनी, कागज मनी, अरा पूंप मनी, एन्दरांग की हूँ मनी, आ सन्नी कोना मनी हन उड़ारी काली। ओत्थारी, और उड़ारी, मन्न एकसानी उड़ारी। आदे कसे उड़ारी? जे कपसी रई, कपसी की जे, यानी रुआ रई, आद उड़ारा हेलरी। तो अदी लेखा दिम ईस हूँ बआ लक्कादस कि एंग्है सन्नी कोना मन रई, सन्नी कोना एंग्है जिया रई, अरा ई जिया जे रई, आद उड़ारा लक्की रई। ताका एकासे तागरा, ताका के बाना के पत्त नू मंजा केरा, जे परिस्थिति रई, जे आस आ बेड़ा नू एरा लक्कादस, हो सके आस जे रअदस ओन्टा पेल्लो नीरियस, अरा आस गही जिया नू एन्ने लेखा घोख कोरआ लक्की रई, ई कुकेन, ई पेल्लोन एंगा जुड़ी जुमवाना रई, अरा ई जुड़ी संगे मन्ना रई। गुइयारिन एरदर, रिझरदर, एन्ने लेखा हूँ कत्था मनी। अन्ने लेखा नीम बआ लक्कादस, ईस बअदस। उड़ियारा लगी, खतरा हूँ मल खतरी, मुदा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ली। एरा नाम तो बगरो मल रअदत, ओड़ा मलदत। एकासे ओड़ारते कालोत, ओड़ा जे रई, आद मने ननी, आद ओड़ारी, तो ओड़ारी दर एका तरा काली, एका तरा आदि गही काला तुक्की रई, अरा एका तरा ओड़ा काला बिद्दी अन्नुम आद ओड़ारनुम काली, ए मेच्छा काला तुक्की रई, आ मेच्छा काली, एका बेड़न लग्गी कि किय्या बरना रई, आद किय्या बरई काली। पहें ईस गही मने नू एन्ने लेखा मल्ला। अतख़ा जे रई, आद ओड़ारा लक्की रई, कबसी जे आद ओड़ारा लक्की रई, तो इय्या नू एन्दरा मना लक्की रई। आद जे रई आद ताका एकासे तागरो, एका तरा हो कालो, अन्नुम दिम आद कालो, नन्ना तरा आद मला काली आद। एन्ने मल ओड़ारा लगी खतरा हूँ मल खतरे। ताका तागरा लक्की रई, तो आद खतरो। ताका ए गुटी नू रओ, आ गुटी दिम आद ओड़ारते रओ। एन्ने लेखा आद हनी इजु अबु मल्ला। एन्ने लेखा दिम घोखन टूड़ुस तेंगा लक्कादस। अरा बआ लक्कादस कि एंग्है मने जे रई आद सन्नी कोना रई, अरा आद ओड़ारा लक्की रई। ते ढेर कत्था मना लक्की। मुदा इजा गे अड्डा बेद्दा हूँ पोल्ली। अरा आद एकासे बेद्दो, एकासे कबसी ओड़ारा लक्की रई, ताका एका गुटी तागरो, अन्ने लेखा दिम तागरनुम कालो, आद मला एका बेड़ा नू ताका तागरना अम्बो चिओ, होले आद किय्या ख़ेख़ेल नू बरओ। पहें आद हूँ तंग्है बेद्दका अड्डा नू मल अंड़सो। अन्ने लेखा दिम बस के एंग्है मने जे रई, आद ओड़ारा लक्की रई, मने ओड़ारना कत्था रई, आस ढेर बग्गे घोखन, घोखा लक्कादस। ईद एकासे मंजा केरा, एन्ने एकासे ननोन, नेला कालोन, मला कालोन, इन्ना कालोन, इन्नेला बेंजा नू कालोन, पाही नू कालोन, अदी संग कालोन, ओक्कोन इलोन, चोन्हा कत्था कछनखरोन, एन्ने लेखा कत्था, मला अदिन फोन नंदर लगदन, मला इन्नेला वीडियो कॉल गे हनी उल्ला बरचा केरकी रई, मला फेसबुक नू एरदन लगदन, मला इंस्टाग्राम नू एरदन लगदन, अदिगे प्रोफाइल चेक नंदन, आद एकासे रई, मला रई, एन्ने लेखा घोखन जे रई, आद घोखा लक्की रई, आ घोखा लक्का मन जे रई, अदिगे जिया जे रई, आद अन्ने लेखा घोखा लक्की रई कि एकसन एंग्है जुड़ी पेल्लो नू बेद्दका कुद्दोन, अन्ने लेखा दिम घोखा लक्की रई, पहें आद स्थिर मल्ला। स्थिर मने तबे मल एन्दरा के नलख नना ओंगे, कि भाई एड़पा पल्ले नू एन्देर नन्ना रई, नलख नन्ना रई, कि बचना टूड़ना रई, एन्ने लेखा कत्था मनी। पहें आस गही जिया जे रई, एन्ने लेखा मला मना लक्की रई। एन्ने लेखा कत्था ई टूड़ुस तंग्है पक नू, तंग्है टीप नू, तंग्है कत्थ डंडी नू बआ बआ तेंगा लक्का रअदस। अगुवादत अन्ती नाम एरदत और एन्दरा बआ लक्कादस, बअदस, टूड़ुस तंग्है टीप नू बआ लक्कादस। मने अक्कुन एंग्है सन्निम रई, बोलुम रई। अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। एरा इय्या नू कत्था बआ लक्कादस, मन जे रई, जे आस गही घोख जे रई, आद सन्नी रई, सन्नी बअना गही कत्था ईद मल मंजा केरा कि सन्नी कन्ना बअना कत्था होरमर गही जे मन जे रई, जे मेद्दो जे रई, होरमर गही बराबरी दिम मनी। निकरी कोहाँ कुक्कु मंजर लेंद्र रई। पहें आ कुक्कु नू जे आस घोखना गही कत्था जे मना लक्की रई, आद आस गही सन्नी कोना रई, आस बग्गे कत्था मल घोखा लक्कस। आस गही नू जिया नू जे घोख रई, आद तई कोहाँ मल्ला कि भैया एन एकदम हनी ढेर बग्गे ढिबा बरआ काला, अरा हनी रोल्स रॉयस ले होन, मर्सिडीज ले होन, अरा एन्ने लेखा गाड़ी ले होन, BMW खेंदो लोन, ओन्टा बंगला खेंदो लोन, ओन्टा चार्टर्ड प्लेन ले होन, कुद्दा गे दुबई कालोन, एन्ने लेखा आस गही घोख मल्ला। आस गही घोख नू चिहुट जे रई सन्नी कोना रई। एकासे ख़द्दर जे मन्नर आर एकासे नन चींख़नर, मला एंगा गे ओन्टा ढिबा दिम चिआ, आर गे 10 गे नोट चिए, 10 ठो रुपया गे चिए, हलो बोलो, मला, मला, एन अदिम मला होन, एन ओन्टा ढिबा दिम होन। होरमर अलखनर, एन्देरगे, कि भाई 10 रुपया चिए, निंगा 10 ठो निंगा ओन्टा ढिबा मनो कालो। पहें मला, आर गे ख़द्दर गे लगी कि मला, ओन्टा ढिबा एंगा ख़क्खरो कालो, होले एन अदी तिम चॉकलेट एन खेंदोन लोन, अरा आस गही जे घोख रई, ख़द्दर गही घोख रई, चॉकलेट खेंदना गुटी दिम रई, नन्ना गुटी, आ गुटी मल्ला। लेके एरदन, एम्है मझी नू ढेर बग्गे आलर हनी ऑनलाइन अंड़सकानर, मनोज लकड़ा, जय धर्मे सर, मनोज भगत, जोहार सर, दिलीप उराँव, जोहार सर, अनिल खेस, जोहार सर, कुड़ुख सिटी झारखंड, जय धर्मे सर, जय धर्मे होरमारिन, ई प्रेमचंद सरस गही दिम रई, प्रोफेसर प्रेमचंद उराँव, जोहार सर, जोहार, और लगा लक्कादन। तो अन्ने लेखा दिम टूड़ुस हूँ तंग्है बक नू तेंगा लक्कादस, घोखा लक्कादस, एंगा सन्नी कोना रई जिया रई, आ सन्नी कोना दिम कत्था घोखा लक्की रई। आद बोलुम रई, बोलोम बअना ती कत्था ई तेंगा लक्कादस, सन्नी कोड़ा ती जिया आस घोखरी रई, पहें बोलोम कत्था बाचकादस तंग्है जियन, ई बआ दरा ई तेंगा बेद्दा लक्कादस, बोलोम के ख़द्दर जे रअनर, आर ख़द्दर एकासे घोखनर अन्ने लेखा दी जिया घोखा लक्की रई। आर गे बग्गे चिची होले मला, अन्ने लेखा मला, एंगा आदिन चाहिए। एकासे रई कि भाई, आलर गही जे जिया जे लग्गिया केरा, हनी एका पेल्लो संगे जिया लग्गिया केरा, अद मुखारो हरी तो एन्दरा हूँ मला, आ पेल्लो दिम, आ पेल्लो ने दिम बेद्दनर, नन्नर मला, भले दिम आदि गे हकरा काला पेंडरे पेल्लो हकरा काला, पहें मला, एंगा पेंडरे पेल्लो ते संगे मल जिया नन्ना रई, जुड़ी कमना रई, एंगा जुड़ी जुम्माना रई तो मुखारो कुके संगे दिम जुम्माना रई। एन्देरगे कि जिया अदी संगे लग्गिया केरा। तो आद एन्दरा मनो, मला मनो, अदी ती एन्दरा हूँ मला। अरे बोर के पेंडरे कुके संगे नने होले आर असन ढेर बग्गे ढिबा रई, निंगा एन्ने हकरो, अन्ने हकरो, मला मला, एंगा इदी संगे दिम रअना रई। अन्ने लेखा दिम घोख हूँ ईस गही नू रई, सन्नी कोना कत्था घोखा लक्कादस, अरा ख़द्दर लेखा मना लक्कादस। ठीक रई? अक्कुन अन्नु नीदी ताका दिम निंदकी रई। ताका बअना की कत्था मंजा केरा कि एका इया नू ताका मनी, आद एन्दरा ओत्था मला मनी। हैं? आद एका तना हूँ ओड़ारो, ओड़ियारो, जरा सा ताका तागरो होले ओड़ारो। एकासे मंजा केरा बैलून। बैलून गही उला तरा ताका निंदका मनी। तो एकासे जरा सा हूँ तागरी, बस नन्ने ईद हूँ चइल काली। अन्ने लेखा दिम कत्था इसन तेंगा लक्कल। बस के एंग्है नू बग्गे ओत्था मल्ला हन्ने लेखा, पखना लेखा ओत्था मल रई, एंग्है नू तो बस ताका निंदका रई। एका तरा ओड़ियारो अन्नुम ओड़ार नू चइल कालो, पहें ओन गुसन स्थिर मल्ला। आस बआ लक्कदस कि बअना कत्था तेंगा लक्कदस कि आस गही जिया जे रई स्थिर मल्ला। आद एका तरा हूँ काला ओंगी एन्ने लेखा कत्था आस इदिन तेंगा बेद्दा लक्कदस। आस गही सन्नी जिया जे चुहुट जे रई, आ सन्नी कोना दिम कत्था आस घोखचकादस, ख़द्दर लेखा रअदस, अरा आस एका तरा हूँ काला ओंगदस, या बआ ओंगदस के एका तरा हूँ, एका नू हूँ घोखा ओंगा लक्कदस। अन्नेम आस बअदस, अरगी अड़सा अक्कुन चेड़ा परिया अदिगी। अरगी अड़सा अक्कुन चेड़ा परिया अदिगी, एका तरा उरोय अजगोम उड़ियारी। बआ लक्कदस कत्था तेंगा लक्कदस कि आस गही नू चेड़ा परिया मला रखी रई। पहें जे कत्था बअना बआ लक्कदस ख़द्दर लेखा रई। आस नन्ना जे रई हिसगा पोटगा, इद खिलपत, खड़ना, नुड़ना, एन्ने लेखा कत्था आस गही नू मल बरचकी रई। पहें आस चाजा हूँ पोल्ला लक्कदस ख़द्दर गही नीन एन्दरा गे चिआ चाजा पोल्लोर आर। अब बलनर, एन्दरा कोड़े रई, एन्दरा कोड़े मल्ला, आर गही हुरमी एकाद आर गही पसिंद बरचा केरा, आदिन कोड़े रई। आर गही दौ ती दौ हूँ चिच्ची होले आर मल बेद्दोर, मला एंगा इदिन इदिन चाहिए, एंगा इदिन इदिन, इदिन इदिन। अन्ने लेखा दिम ईस हूँ तेंगा लक्कदस। के बअदस अरगी अड़सा अक्कुन चेड़ा परिया। चेड़ा परिया नू अरगना ती आस एन्ने लेखा मल्लस के जरा सा आस घोखओस, एरोस, जरा नपो तुलोस, जरा एरोस कि एन्दरा कोड़े मन्ना चाही, मल मन्ना चाही, एन्ने लेखा आस घोखा पोल्ला लक्कदस, अरा घोखा हूँ पोल्लोस आस, एन्ने लेखा। एका तरा उरोय अजगुम उड़ियारी। बअना कत्था मंजा केरा, एका तरा कत्था मनो अन्नेम आस बिड़दरोस कालोस। आलर एकासे कत्था समझोर बुझोर अन्नेम आस समझारा बुझारना लेखा रअदस। आस गुसन तंग्है घोख मल्ला। इदिन इदिन ईस टूड़ुस तेंगा बिद्दकादस। नींग अचरन ची अयंग, आ धरचकी दिम रओ, मल तो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो। बअना कत्था ईद मंजा केरा, मना ओंगी टूड़ुस एका पेल्लोन पसंदाचका मनोस। आ पसंदाचका पेल्लो जे रई आसिन ख़ाड़चा चिच्चा, बाचा मला निंग्हा संगे चोन्हा मनो। आस तंग्है चोन्हन कत्था तिंगेस, बचस के निंग्हा ती चोन्हा नना बेद्दन। ख़ने अन्ने लेखा कत्था मल पत्तारा पेल्लो। ख़ने आद ख़ाड़चा चिच्चा। ख़ने आस गही जिया नू दुखे मंजा केरा, दुखे मंजा केरा, ख़ने आस एकसन कालोस। आस कालोस नेखा सन कत्था तेंगोस, ई दुखे कत्था। संगेर गुसन हूँ मल तेंगा बेद्दा लगदस। आस गे लग्गी कि संगेर गुसन कालोन, होले संगेर एंग्है गुसन अलखोर, बर नीन एका साला रअदय। ए मना ओंगी कि नीन एन्ने लेखा पेल्लोन एरा बेद्ददय, एन्ने लेखा मल्ला, एन्ने लेखा कत्था एन्दरा हिके हूँ मना ओंगी। अरा आस निकिर गुसन कत्था कछनखरआ गे हूँ लजरआ हूँ लक्कादस। एन्ने लेखा हूँ मना ओंगी, आस यानी टुडुस रअदस, लजरआ हूँ लक्कादस। पहें आस नेका गुसन कत्था तेंगोस, आस चइल कादस तंग्यो गुसन। कत्था मला हूँ तेंगा लक्कादस, पहें आस अयंग गुसन कादस, बस अयंग कोड़े मल लग्गा लक्की रई, अयंग एन्ने लेखा। तो नेका ख़द्दर गे हूँ एन्दरा हिके हूँ कत्था बअना रई, आर बआ पोल्ला लक्कानर, अरा आर गे जिया नू हनी सोग्गे दुखे मंजा केरकी रई, अरा आर दुखे तेंगा पोल्ला लक्कानर, आ तंग्है जिया नू, तंग्है उला नू जे, तंग्है जिया उला नू जे उइकानर दुखे, अदिन आर बस अदिन इदिन उइकानर, अदिन ओथरा मल बेद्दा लक्कानर, एन्ने लेखा बेड़ा नू दिम आस तंग्है तंग्यो गुसन कादस, अरा बअदस, निंग अचरन ची अयंग, बअदस कि अयो, जे नीन जे रई निंग्है अचरा जे रई, अदि तेंगा कुल्ला चिआ। मने कि टुडुस जे रअदस, जे ख़द्द परिया ता रअदस, बेड़ा ता तेंगा लक्कादस, आस अयंग गही कोच्छा नू कुक्क उइया दरा बेडरका रअदस। त बेडरा दरा आस बअदस कि अयंग नीन अचरन ती एंग्है कुक्कन कुल्ला चिआ। तो एन्ने लेखा ख़न्दरना। अगर नाम ख़न्दरदत होले यानी जे झपड़दत गुट्ठी, चद्दर गुट्ठी, अन्ने लेखा दिम आस तेंगा लक्कादस, अन्ने लेखा कत्था बअदस। अब बअदस आस, निंग अचरन ची अयंग आद धरचकी दिम रओ, मलतो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो। आस बअदस, अयंग नीन एंगन अमा एम्बा, एंग्है गुसन दिम रआ, होले एन अतरा हितरा मला कालोन। मने पहें बआ लक्कादस, टुडुस हूँ बआ बेद्दकादस कि ख़द्दर जे अयंग गुसन मन्नर, त अयंग गही चोन्हा जे होनर, होले आर गे नन्नर गही चोन्हा ख़क्खरी, मला ख़क्खरी, अदी ती कोनो फरक मला मना लक्की रई। आ बेड़ा नू दिम, ख़द्दर आ बेड़ा दिम बेड़ारनर, एका बेड़ा नू अयंग गही चोन्हा मला ख़क्खरा लक्की रई, अरा अयंग ती गेच्छा मन्नर होले, आर गे लग्गी कि एंगा गे गुसन चोन्हा ख़क्खरो, एन्ने लेखा कत्था मना लक्की रई। तो इदिंग रई मना ओंगी कि हनी टुडुस जे रअदस आ बेड़ा ता कत्था तेंगा लक्कादस, एका बेड़ा नू ख़द्दर जे रअनर तंग्यो गुसन मल रआ लक्कानर, अरा एन्ने हूँ मना ओंगी कि तंग्यो जे रई आद ख़द्दर गही बेड़ा चिआ पोल्ला लक्की रई, हो सके मना ओंगी कि एन्ने लेखा कि आद ख़ल्ल उखड़ी नू बग्गे नलख नना लक्की रई, अरा अतरा अतरा कुद नलख नना लक्की रई, एड़पा ता नलख नना लक्की रई। पहें ख़द्दस जे रअदस तंग्है संगेर कुक्कोर संगे बेचा लक्कादस, पहें अत्ता ती या काला बरआ लक्कादस, कुदना ओंगना हुरमी बेड़ा तो आयो संगे मल रओस। पहें अन्ने बेड़ा नू आस गही चोन्हा बेद्दा लक्कादस, अरा आस गही आ चोन्हा मला ख़क्खरा लक्की रई। ख़ने आस अयंग ती बेद्दा बेद्दस, त बअदस कि अयंग नीन एंग्है संगे रआ, एंग्है संगे कत्था नना, नीन एंग्है संगे रई, होले निंग्है चोन्हा जे ख़क्खरी, आ दव एम्बा रई। एन्ने लेखा एम्बा रई कि एंगा निकिर गही हूँ चोन्हा एंगा मला एंगा चाहिए, एंगा मला दरकार एंगा दिगी। अन्ने लेखा कत्था ईस बआ लगदस। एकाम बरंडो बोंगता हूँ टको, मुखारो बदाली माड़ा हूँ टको। ईस बआ लगदस कि एरा अयंग, अयंग नीन जे रई रअदी एंगन निंग्है अचरा नू दिम उइय्या। ख़द्दर हूँ बअनर, ख़द्दर एल्चनर होले एकसन कानर। ख़द्दर एल्चनर होले अयंग गही कोच्छा नू कालोर। मखले अयंग गही जे अचरा रई, अदी ती एकदम पूरा अइय्या नू दिम नूखरोर। आर गे लग्गी कि अयंग गही अचरा नू कालोन दरा नूखरोन होले निकिर एंगन एरा पोल्लोर, एन नूखरकन केरकादन, अक्कुन निकिर एंगन एन्दरा हूँ हूँ नना पोल्लोर। ईद कत्था एन्ने लेखा रई दिम कि ख़द्दर अयंग गुसन रअनर होले निकिर हूँ अदिन आ ख़द्दासिन लवा पोल्लनर। तो एन्ने लेखा दिम आस गे लग्गा लक्की रई, पड़दियस केरकादस, अन्नु आस गे लग्गी कि अयंग गुसन रओर होले निकिर एंगन एकाम सोग्गे दुखे हनी चिआ पोल्लोर। एन्ने लेखा आस गे लग्गी कि एन अयंग गुसन रओन होले एकअम दुखे जे रई एंगन धरा पोल्लो। तनिंग बाचकादस, एकाम बरंडो बोंगता हूँ टको, मुखारो बदाली माड़ा हूँ टको। आस बआ लगदस, ई बाने कत्था इद रई कि अयंग एन निंग्है ती गेच्छा रओन होले एकअम एका आलो रई आद एंगन नतगा ओंगी। आलो नतगा ओंगी। बाना गे पत्त मंजा केरा कि एकअम पेल्लो गही चोन्हा एंगा तंग्है तरा नतगा ओंगे। अदिन नीन आस बअदत बरंडो, एकअम बरंडो बोंगता ओंगटोको। बअना कत्था मंजा केरा, ख़द्दस उरखदस, या जोंख़र उरखनर, उरखर उठी, एकसन निकालो, मान लो ओन्टा कत्था बअदन जतरा नू केरर, जतरा नू केरर ख़ने एरना केरर, पद्दा ता ई बग्गे बग्गे पेल्लो रअनर, आर गे रिझ रंगन एरा दरा ता आर रिझरनर कानर। अरे, ई बग्गे पेल्लो रअनर, एन्ने लेखा, अरे, असन इदी एका पेल्लो अदी संगे चोन्हा ती अलखिया दरा कत्था नंजा चिच्चा। होले तो ख़द्दस एन्ने बुड़ारस केरस। एन्दरा मना ओंगी? तो एन्ने लेखा ख़द्दस लगे, अरे, आ पेल्लो जरा चेंगा संगे दव नना कत्था नंजा, एकोड़े दव ती कत्था नना। लग्गा लगी कि अदी संगे कछनखरन ओंगरो। होले आस बओस कि अच्छा ठीक रई, फिर फोन नंबर ननोस। अरे, निंग्है व्हाट्सएप नंबर चिके ने। फिर मैसेज ननोस, एकासे रअदी। फिर माखा बग्गे कत्था मनो, फिर चैटिंग चैटिंग मना हेलरो। एन्ने लेखा कत्था जिया आस गे नना लगे। आस एड़पा नू कालोस अदी गे नाम एरोस, फिर फेसबुक नू एरोस, इंस्टाग्राम नू एरोस, एन्ने लेखा प्रोफाइल एरोस, बायो एरोस, उर्मी चीज एरोस। अरा अइय्या नू मैसेज नंजका। अरा आस गे अदी गे जो फोटो रई, अदिन एरा एरा। जैसे एकासे एकासे पेल्लो गे प्रोफाइल एरते कालोस, अदी गे फोटो एरते कालोस, आस आ पेल्लो तरा रिझरते काला कादस। अरा एन्ने ढेर बग्गे रई। आस, यानी, आस इंस्टाग्राम हूँ एरा लकस, अइय्या नू ढेर बग्गे फोटो, तो पेल्लो गे फोटो एरा, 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 आस आरो रिझरते काला कादस, रिझरते काला कादस, रिझरते काला कादस, लगे एकासे ने मनो त अन्ने लेखा ई जे कत्था जो मना लगी रई, कि ढेर बग्गे संगेर कत्था नना लक्कानर, फेसबुक नू केरस ख़ने असन एथरा लगी रई, अदी गे हनी, अरा इंस्टाग्राम नू केरस असन एथरा लगी रई, अरा एन्ने लेखा इबड़ा सब नलख रई, ई जे अक्कुन तेंगा लक्कादन, कि हनी जोंख़र मझी नू कत्था नन्ना मंजा केरा, कुद्दना ओंगना नू एरना मंजा केरा, फेसबुक, इंस्टाग्राम, इदिंग हिके बरंडो। इदिंग रई, आद आसिन छेकआ लगी रई टुडुसिन, अरा बआ लगी रई कि नीन एन्दरा की हूँ अमा नना। नीन बचा टुड़ा अम्बा, इन्ना नीन आ जुड़ी उसन काला, जुड़ी गे घोखन घोखआ। अरे ओन्ना मोख़ना तो मनते एंगरो, इदी संगे रआ, एन्ने लेखा ती इदिंग रई बरंडो। बरंडो एन्देर नना लगी रई, आ ताका एकसन तागरी अजगु ता जे धूली रई आदिन चोदी ची। आ चुई काली, आ चुई दरा बेड़ार नू मा दे बोंग नू काला लगी रई। आद एका तरा काला लगी रई, निकिर हूँ तेंगा पोल्लोर। अन्नेम ईस बअदस कि ई जे टुडुस रअदस आस एकसन काला लक्कस, ओक्का एला लक्कस, तो ढेर बग्गे एन्ने लेखा नलख कत्था उठी मना लगी रई, जे आसिन आ तंग्है एड़पा नू इया दे मल लगी, तंग्है उसन अदी गे जो, आस गे जो घोख रई, नन्ना नन्ना तरा बेड़ारा लगी रई, अन्नेम अन्नेम अदिन घोखआ लगी रई, अरा ओन्ना मोख़ना संगियर अदिन अम्बा लगी रई, अरा आस अदी गे इदिन आ घोखआ लक्कदस। इदिन लेखा आ बआ हूँ लक्कदस। इया नेरा बआ हूँ लक्कदस। मोख़ारो बदाली माड़ा हूँ टको। मोख़ारो बदाली बअना कत्था मंजा केरा। एन्ने लेखा घोखना ती एकअम खिलपैत हूँ मना ओंगी। खिलपैत नन्ना लेखा मना ओंगी। जुक्की नलख तेन्ने मना लगी, एका जुड़ी पेल्लो नास पसंदाचस, मना ओंगी कि भाई आस गे तंगड़ीस हूँ मनोस। आ तंगड़ीस ईरिच, हाँ, नीन इंगड़िन ईरदय नीन। एन्ने लेखा, केरा थाप थूप थूप लौचिचस। एन्ने हूँ मना ओंगी कि भाई एका जुड़ी ना पसंदा लगियस, आ जुड़ी पेल्लो निकिर और नन्ना कुक्कोर हूँ पसंदानर होते। एन्ने हूँ मना ओंगी। आप कुक्कोस हूँ केरा धमका दे, ए, नीन अमा एरा, नीन एन्दरा अदा ने। ईन निंगा जे नन्ना ननके पेल्लो तरा अमके एरा गे नीन। एन्ने लेखा कत्था हूँ मना ओंगी, मना ओंगी कि आ पेल्लो गे कत्थन एरा लक्कस, मोबाइलन धरचा लक्कस, बायो, एन्ने अदी खूब प्रोफाइलन चेक एरा लक्कस, एकसन आद काला लगिया, नेखा संगे संगे रआ लगिया, नेखा संगे ओक्का लगिया, दिन रात अदी गे इदिन कत्थन भी एरा लक्कदस। तो एन्ने लेखा मन्ना ती हूँ मना ओंगी कि एन्ने लेखा मनो होले एन्दरा मनो कालो। आस बचना टूड़ना आस गे जुक्की मनो कालो। जोंख़र एकअम पेल्लो गही चोन्हा नू कानर, आर जे बग्गे बग्गे अदी गे पेल्लोर गही चोन्हा नू कानर, अन्ने अन्ने आर कुक्कोर गही बचना टूड़ना जुक्की मनते काली। इद ओन्टा फॉर्मूला रई। जोंख़र पेल्लर गही चोन्हा नू कानर, जे बग्गे कानर, आदिम बग्गे कुक्कोर गही बचना टूड़ना जुक्के मन्नुम काली। एन्ने मना ओंगी कि आ कुक्कोस रअदस जो टूड़ुस रअदस आ बेड़ा ता कत्था बआ लक्कदस कि आस पेल्लो गही घोखन घोखते घोखते घोखआ लक्कदस एन्दरा, तो आस गही बचना टूड़ना गही बेड़ा मल ख़क्खरआ लक्की रई। आस गही बचना टूड़ना नू जिया हूँ मल लग्गा लक्की रई। आस दव कुना बचआ टूड़आ हूँ मल लक्कदस। तो एन्ने मना तो एन्दरा मनो कालो, ख़द्दस फेल मनोस कालो। ख़द्दस मला बचोस टूड़ोस, होले कॉम्पिटिशन एकासे ओथरोस, जेएसएससी एकासे ओथरोस, जेएसएससी मल उरखो, सीजीएल मला उरखो, होले आस एन्दरा ओनोस मोख़ोस एकासे पोसोस। ख़ल्ल उखड़ी नू तो भाई उर्मी, ख़ल्ल उखड़ी अन्ने लेखा उपजा मल मना लक्की रई। एकासे आस हनी एड़पा ता आलारिन हनी पोसोस। अरा पेल्लर हूँ अन्ने लेखा ख़द्दारिन, अन्ने लेखा जोंख़ारिन बेद्दनर। ने जेएसएससी ओथरो लोहर नेखा कमवा लक्कना ढिबा रई। अरे ढिबा रई तबे मला हनी भने कुल नू दाना पानी कोरो, कुल उड़ो होले दिम हुरमी चीज कोड़े लग्गी। कील कुड़ान ते एकाद हूँ दव मला लग्गी। अन्ने लेखा इदिंग रई मोख़ारो बदाली। बआ लक्कदस बरंडो जे रई अट्रैक्शन कत्था बआ लक्कदस। अरा मोख़ारो बदाली जे अदी ती आस गही नुकसान मना लक्की रई, खिलपैत मना लक्की रई। इदिन इदिन बआ लक्कदस। तो टूड़ुस रअदस इबड़ा सब गुट्ठी ती बछरआ बेद्दा लक्कदस। अयंग गुट्ठी जे मन्नर गुट्ठी आर ता ख़द्दारिन बछवाना खतरी दिम बअना, ए, नीन एकसन काला लक्कदय, नीन अमा काला, एन्देर केरका, एन्देर नना लक्कदय, नीन मोबाइल अमा धरा, नीन टीवी अमा एरा, निंगा जतरा मल काना रई, निंगा बेंजा मल काना रई, इबड़ा सब कत्था एन्दरा मंजा का। अयंग जे रई ख़द्दासिन बछवा बेद्दा लक्की रई, कि निंगा इतरा अतरा मला काना रई। अन्नेम टूड़ुस जे रअदस ख़द्द परिया ता कत्था तेंगते बआ लक्कदस अयंग, अयंग नीन निंग्है अचरा नू एंगन नुड़ा लोहय। माँ मुझे अपने आंचल में बसा ले। एन्ने लेखा दिम कत्था बआ लक्कदस कि एक आम जे रई, जिबड़ा सब आलो जे रई, इबड़ा सब एंगन जे नतगा बेद्दी, आद एंगन नतगा पोल्लो, एन एंग्है नलख नन्ते रओन, हो सके मना ओंगी कि ई जे टूड़ुस रअदस, आस हनी ख़द्दस रअदस, जीपीएससी या यूपीएससी ओथरा बेद्दा लक्कदस, ख़ने बअदस के मला एंगा पेल्लर गही चोन्हा नू मल काना रई। तो नीम एन्देर नना बेद्दर, एकासे नना बेद्दर, निमा गे जेएसएससी ओथरना रई, अरा बचना टूड़ना रई दव कुना, दव कुना नौकरी लग्गो। अन्नेम आस बआ लक्कदस, टूड़ुस मुंजा बेड़ा नू बअदस, ची अयंग अचरन। अयंग निंग्है अचरन चाय, निंग्है अचरन एंगन नुड़ा लोहय, एंगा एकअम आलो जे रई बेद्दा पोल्लो एंगन, अरा एंगन एकअम खिलपैत एंगन धरा हूँ पोल्लो, अरा एन कोड़े ती उज्जोन, अरा कोड़े ती रअनुम कालोन। एन्ने लेखा दिम कत्था एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एन्दरा गे कमी बेसी मंजा केरा, होले एंगन ढपी ननके, और कमेंट नना, ठीक रई। ई टीप इसन मुंजरा केरा, इय्या ता जे बरना अब जे मेन्ता जे रई, आद बरना उल्ला नू इदिन नन्तोन, इदिगे टीप नू एकासे एन्दरा एन्दरा मेन्ता मन्नु कालो एकासे मनो। ठीक रई। ओन्टा कत्था और तेंगा लक्कादन, ओन्टा रंपा एकेडमी ऐप रई, गूगल प्ले स्टोर ती, असन हूँ काला ओंगदर, असन ढेर बग्गे कुँड़ुख़र गही जे ऑनलाइन टेस्ट सीरीज जे रई, फ्री आबो, आद हूँ अपलोड मना लक्की रई, मन्नुम काला लक्की रई, कुज्जोक नंजका रई, असन हूँ काला दरा नीम हनी प्रैक्टिस हूँ नना ओंगदर, एरा ओंगदर कि भाई ए बग्गे सेट कमदन होले एंगा, ए बग्गे एंगा बरई, मला बरई, अन्ने लेखा हूँ नीम नना ओंगदर। तो डाउनलोड नना लोहा, रंपा एकेडमी, निमा गे असन सहाड़ा ढेर बग्गे ख़क्खरो कालो। लेकिन ती एकासे लग्गिया, दव लग्गिया, प्रकाश उराँव धैन बअदन होरमारिन, परवीन उराँव दव लग्गिया धैन बअदन, एंग्है मोबाइल नू लिंक मला बरई। मुनेश्वर उराँव एन्दरा गे लिंक मला बरआ लक्की रई निंग्है नू। यानी अगर इदिन जे रई, सब्सक्राइब नंजकादर एंग्है चैनल, अइय्या नू घंटी आबो जे रई, अदिन बेल आइकॉन, अदिन हूँ ननके लोके, ऑल ननके लोके, होले एका बेड़ा हूँ नोटिफिकेशन चिओन, होले निमा गे हूँ ख़क्खरो कालो। एन्ने लेखा नीम रई, 9:30 बजे माख़ा एरनुम राखे, एका बेड़ा एंगा क्लास नन्ना मनी, आ बारी एन नोटिफिकेशन चिचिकदन, नीम एरा हूँ ओंगदर। ठीक है, ओन्टा हनी टेलीग्राम चैनल हूँ रई, पंकज सर क्लासरूम, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, असन नोटिफिकेशन चिदन, अरा एन्ने लेखा रई, तो लेगेन ती एन होरमारिन दव बअदन कि नीम ई बग्गे कत्था मेंजकर, इन्ना ता जे कत्था जे रई, ई जे लेसन जे रई, ई टीप जे रई, इदी बीए नू हूँ रई, अरा एमए नू हूँ रई, अरा इदी संगे संगे दिम ई जे टीप जे रई, जेएसएससी सीजीएल गही सिलेबस नू हूँ रई। एंगा लग्गी कि नीम दौ ती बचोर, टूड़ोर, अरा एरोर, एमए अरा बीए नू ईद सब्जेक्टिव बरई, अरा ईद जे रई जेएसएससी नू ईद ऑब्जेक्टिव बरओ। लगे अन्ती होरमारिन दौ बाखदन, अरा होरमारिन दौ माखा बअदन, इन्ना ता क्लासन मुंजा लक्कादन।